चेहरा दिखाए बेंदरा भलवा। ये गीत में आप मन ला पहले भी बता चुके हंव, छत्तीसगढ़ सरकार से आदरणीय भगवती देवी टंडेश्वरी जी ला सम्मानित करे गे रिहिस हवय। ये गीत ला लेकर के आबो। और साथ में स्वर है आदरणीय रतन सोनवानी जी। तो उधारी म त दारू लाए संगी और संगवारी बर। उधारी म त दारू लाए संगी और संगवारी बर। अउ एको रुपया पैसा नइ हे रे पगला, घर के बेटी बहिनी अउ महतारी बर, घर के बेटी बहिनी अउ महतारी बर। त मुर्गा मछरी दारू पिए गिलास म तैं ढार के, मुर्गा मछरी दारू पिए गिलास म तैं ढार के, अउ अपन कारण भोजन रचे गा पापी, पर के जीव ला मार के, पर के जीव ला मार के, पर के जीव ला मार के। तो काजू किशमिश बादाम छुहारा दुनिया में होगे फेल। अजी काजू किशमिश बादाम छुहारा दुनिया में होगे फेल। अउ दारू गांजा बीड़ी सिगरेट दीदी हो, दुनिया में होगे सेल, दुनिया में होगे सेल, दुनिया में होगे सेल। त युवा तुमला का समझावंव, दारू पीथव भारी गा। युवा तुमला का समझावंव, दारू पीथव भारी गा। अउ दाई ददा के पैसा ला करथव तुम बर्बादी गा, करथव तुम बर्बादी गा, करथव तुम बर्बादी गा। त जेन ह नशा करही तेकर तन ह सरही। त जेन ह नशा करही तेकर तन ह सरही। चार दिन के समय हे संगवारी, ये चार दिन के जिनगी हे संगवारी, वो समय से पहिली मरही, समय से पहिली मरही, समय से पहिली मरही। अजी बाटल बाटल शराब पीने से क्या फायदा, शाम को पियो सवेरे उतर जाएगी। अजी बाटल बाटल शराब पीने से क्या फायदा, शाम को पियो सवेरे उतर जाएगी। एक बार माँ बाप के चरणों में चले जाओ रे पगले, तुम्हारी सारी जिंदगी संवर जाएगी, तुम्हारी सारी जिंदगी संवर जाएगी। अब सुंदर एक शराबी के घर में का होथे, ये गीत के माध्यम से आदरणीय भगवती देवी टंडेश्वरी जी एवं साथ में रतन सोनवानी जी, एक बार पुनः जोरदार ताली बजाएंगे। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बीड़ी पिए मुंह जरे होटवलवा, चेहरा दिखाए बेंदरा भलवा। धन्यवाद। जय सतराम, जय सतराम। खंती कोड़त हंव गा, खंती। मैं ना बिहनिया ले खेत म आए हंव अउ सात-आठ गड्ढा खंती खन डरे हंव। हाँ, मैं बीड़ी भी बहुत पीथंव। मोला बीड़ी पिए के नाम से ना छत्तीसगढ़ सरकार ह मेडल दे, मेडल, गोल्ड मेडल नो हे भाई, मेडल हे। त चला भैया, थकासी लागिस हे, मेड़ म बइठ के बीड़ी पी लेथंव, तेकर बाद में तन खंती खनिहंव। भारी थकासी लागिस गा, का करबे, रोज के बुता ताय। बीड़ी ल त मैं लाने हंव, अब माचिस ल घरे म भुला गे हंव, अब कामा जियावंव, अब मैं बीड़ी पिए बिना रहे नइ सकंव। चला भैया घर, घर जाहूं, चौरा म बइठ के बढ़िया बीड़ी पी लेहंव, सात-आठ ठा बीड़ी पीहंव एके बेर, अउ आए के मन होही तहां ले तो नइ आवंव जा। ये आ गेंव घर म। ए, नइ अच का वो? नइ अच का वो? का करबे भैया, कोनो डहर ले आ गा, कोनो डहर ले मैं घर म आवंव, खाली कपाट बंद, कपाट बंद, कपाट बंद। कहाँ गे रहिथे? नइ अच का वो? ले का बतावंव गा, सही म असने मोर मनता भोगाही ना, त फेर अब बतावंव नहीं, फेर ओसना कइसना भोगाही तेला। नइ अच का वो? गला घलो पिरा गे गा, चिल्लई कति कोंटा म जाके बइठे हे गुना गाँव के। का करही ओ दीदी हो, कोनो दिन काकरो घर भाजी नइ मारत रही, कोनो दिन काकरो घर न चाउर फोनत रही, कोनो दिन काकरो घर न बइठ के अपन लिख जुहा देखावत रही। का बतावंव गा? नइ अच का वो? का सही बतावंव गा? आज ना, आज कम नइ मारंव, सही बतावत हंव मैं। ए नइ अच का वो दाई, नोनी के। का बतावंव गा, सही में कई ठन गोठियात रहत, तभो ल पता नहीं। आज काकर घर बइठे ल गे तेला मैं जानत हंव। काकर घर भैया? काकर घर बइठे ल गे ते नइ जानत हस जी? ए, वो संजय ग्राम सेवक घर तो बइठे ल गे हे। भेज ना गा ग्राम सेवक, कतका बेर भेज, कतेक बेर बइठा रही तो। नइ अच का वो? अब का होगे? असने दरवाजा ल खोलबे हो। तोर आँखी नइ दिखत हे? कइसे? दरवाजा खुल्ला हे। ये मैं ना नशा के चक्कर म चौखट ल धर के खड़े रहेंव। काबर चिल्लावत हस? ए सुन ना, मैं ना खंती कोड़े ल गे रहेंव, खंती। अच्छा। जाते साठ में सात-आठ गड्ढा ल खन डरेंव अकेल्ला। हाँ, हाँ। उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा खनेंव। अउ तैं जानत हस मैं बीड़ी तक पीथंव तेला। हाँ, हाँ। त बीड़ी पीहंव कहिके मेड़ म बइठेंव ना, त बीड़ी ल लेगे रहेंव, वो माचिस ल घरे म भुला के चल दे हंव। हाँ। त वो चूल्हा पाट के माचिस ल दे तो बीड़ी जियाहंव। तोर हाथ गोड़ काय होगे? ए, तोर टेड़गा टेड़गा बात ल मैं नइ सुनंव, बता दे हंव। महूं नइ सुनंव। देख, देख, देख। खंती कोड़े ल गे रहे कहत, मैं नइ जानत हंव तोर चाल ल। काय मोर चाल हे? रात दिन वो दरुहा, गंजहा, भंगहा मन के संग ल धरे रही, अउ कहत मैं खंती कोड़े ल गे रहे। ए, दरुहा नहीं बोलने का, बता दिया। दरुहा, दरुहा नहीं कही, का कही? वो जितने दारू पीते हैं ना, हाँ। सब मेरा जिगरी दोस्त है, लंगोटिया यार। अच्छा, वो दरुहा मन? हाँ, मेरा दोस्त है, दोस्त। जा ले आ माचिस। सही में तो खन गे का वो? कइसे कर ली? देख, अतका मार मारहूं ना, त ये गुना गाँव म तोला कोनो छोड़इया नइ मिलही, बतावत हंव, एक माचिस ल लान दे। छू के बता। सही में तो खन गे का वो? कइसे कर ले? ले, ले, ले। देख, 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 देख। छू के बता। तैं जतके नइ कहत हंव, ततके तैं मोर मुड़ ऊपर चढ़त जात हस। अतका मारहूं ना, त तैं अपन लोर ल देख देख के रोबे, बतावत हंव। अच्छा। दे न माचिस ल वो। नइ लांव कहि देंव ना। लान ना। नहीं। नहीं, नहीं, नहीं। नहीं तो लाव। नहीं लावत? नहीं तो लाव। नहीं लावत? नहीं। त हमू नहीं मारन जा। मारना कैंसिल। मैं जानत हंव, एको दू रापट मारही तहन दू ठा लइका धर के मइके डहर रेंगहा के तन चक्कर में हवस, तेला जानत हंव, नहीं मारंव वो, मोर फूल कैना। काबर? भुलियारहा त माचिस ला लाके देही कहत हवे, त महूं नहीं लावंव। सही मा तो खंग हो, मैं बतावत हंव सही मा। छू के बता, ले ना, ले ना मार। सही। मार ना। उठ तोर हाथ। उठ न रे हाथ, उठ न रे हाथ। काय करबे जी, सुंदर हे त इतना हाथ नहीं उठे, कैसे नहीं मारे मोर हाथ। ले, ला ना जल्दी। वो मैं, एक तो बीड़ी पिए चक्कर में मोर हाल बेहाल हो, जल्दी दे का तो। तोर सकल ला तो देख, दर्पण म निहार के कैसे दिखत हे तेला। कैसे दिखत हंव, कैसे दिखत हंव? काय दिखत हे, कैसे दिखत हे? एकदम सलमान खान का दिखत हे। सलमान खान का? हाँ, सलमान खान का। वाह, सलमान खान, कहाँ रे भन्नाटी मुँह के? वाह रे, वो चिरपोटी मुँह के। अउ तैं का हस? मनचम्मू मुँह के। वाह रे, मोर सुखी मछली। खरगोट, कहाँ रे मेचका मुँह के? वाह रे, गिंदोल मुँह के। ये मोला हँसी आए। नहीं कहा तो तेकर सेती, एके बेर कहिहा ना तो रेंगबे बिलासपुर डहर। अच्छा। 28 खोली। ले कहि के बता। हैं? ले कहि। तैं सही माचिस नहीं देवस का हो बता। नहीं तो लाव कहि दिया ना। ए भांची हो, थोकन मोर डहर एकनी ताकत देवा न हो, कहि तोर मामी मारहा एकनी। हो मन नहीं कहिथे। देहो माचिस ला, मार मत खा। नहीं लाव कहि दिया ना एक बार। अउ कैसे दिखत हे तेला सुन। कैसे? बीड़ी पिए। बीड़ी पिए होठ जरे मुँह। यह नाक म बीड़ी ल पियत हे जी। कामा पियत हे? नाक म। सुध बुध खो गे। त तोर का जात हे जी? हाँ। बीड़ी पिए होठ जरे मुँह। क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? अरे खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे और क्या। अच्छा, कर फुटानी ला देखत हो। खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे और क्या कहा था? घर ला देबे ना त खदर के कुरिया। खदर के कुरिया करा नहीं पीटे वो। अउ छानी वाला बेंदरा रउंद डरथे। अउ लेंटर वाला टूट जाथे। ओकरे सेती हम खदर के कुरिया बनाए हन। घर म कहीं नहीं, रात दिन दारू, गांजा, बीड़ी, शराब म सब ला बर्बाद कर दे। लइका ह, घर के नारी ह भूखन प्यासा मरत हे। लइका घलो एक ठा चड्डी बर तरसत हे, एकर फुटानी दे। का बर? 10 रुपया घाटा कर दे वो लइका। नदिया में जाके नहाए बर भुला का जाथे। 50 रुपया आधा पाव दारू आ। आधा बाचे पी ले वो। नहीं पिया, नहीं पिया, काय पी ले? पी लेना तो हम दोनों को बैठ के एंजॉय करेंगे। अच्छा। ए, तोर एती तेती गोठ मैं नहीं सुनाऊं। काबर? जैसे मैं यहाँ आवत रहे ना, ये गुना गांव, त ये मेन रोड से जी आए बर गाड़ी कटिस ना, त मोला चार झन संगवारी मिलिस। त मन काय किस जानथस? काय किस हे? सोनवानी भैया कथे, मैं कहेंव, "काय जी?" हाँ। त आज हमन तोहरे घर खाना खाबो कहे। वो चारों झन बर अच्छा सब्जी पका बतावत हंव। हाँ। गरमे गरम आलू के चोखा बने खाबे। ए, ज्यादा मत गोठिया, जल्दी सब्जी बना के दे। हाँ, हो मत गोठिया ज्यादा। तोर सही में आज खंगिच गे का हो? रात दिन दारू ला पी के घर में आही, अउ का कही? ओला बनाओ, उसे करो, 10 झन ला उठा के घर बनाओ। नहीं लानबो त हमर दोस्त यार मन। अउ नहीं तो झगड़ा लड़े बर मत आते, दारू पी के। तैने तय कम झगड़े नहीं है। त दरुहा मन के चाले अच्छे होइस। घर में आई, घर में आई बाती करे कड़वा कड़वा। आई बाती करे कड़वा कड़वा। मोरो बात ला नहीं मानत त का कथंव जानथस? का कहिथस? दारू पी ले, दारू पी ले, गांजा पी ले, गिंजा पी ले। अच्छा लागथे, अच्छा लागथे। एको पाव पीबे त दू चार कौरा ज्यादा खवाथे। जरबे जरबे बात ला नहीं मानबे ना, तब भुंजा के जाबे। अच्छा जाबो जा। हमो बाप के बेटा कुकरी चोर हे। अच्छा जाबो जा, का देखा, रंग रूप म चिन्हारी नहीं, बात ला सुनबे त भारी, एकर थोथना देखी तेनो हम उछल। वो ज्यादा खा रहिथे तेकर काम हे वो। अच्छा। हाँ। दिखत हे तन हा तो ए नहीं, बेंदरा चाबथे। वो दाबे नहीं चाबी। कैसे दिखत हे बताओ? कैसे, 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 जल्दी बता। दिखत हे तन हा तो खखलुआ। मोर आँखी ह नहीं दिखत हे वो, अंधरौटी आवत हे कथे। त रात दिन के नशा में कहाँ ले आँखी ह दिखही? एक ठा चश्मा बनवा देते का वो बिलासपुर हे, ओहो बिन कांच के। कांच ह काय करे मैं? आघू म कांच ह लगे रही त नहीं दिखही कहिथंव वो। नहीं बनवाओं। नहीं बनवावच ना? हाँ, हाँ। त घर म 2-4 हजार रुपया होही देते वो। का ओला का करबे? ये मोर दूनों आँखी के एके बेर नसबंदी करवा दे। अच्छा, आँखी के नसबंदी होथे, कभू देखे हस? नहीं होय ना। ओकर जगह बढ़िया दवाई बता। का बता, बता, जल्दी बता। सुलेसन ला लगा लेबे दूनों ठा आँखी। पंचर बनाथे वो। हाँ? पंचर बनाथे। ओमा पंचर बनाथे। तो अउ कहीं लगा लेबे। ओकर बदला फेविक्विक ला चिपका। ले। फेविक्विक ला कथे, वो जनम भर बर चिपका दव कहाथे, तो भारी हे। गांजा पी नहीं देखबो त। अच्छा। अतेक हमर उमर हो गे हे। बनेच उमर हो गे हे। जान दे। कतेक उमर? 2 साल। अच्छा। नाती नतरा वाला हो गे। भारी देखत हस, बेटा बहू गाना गावत हे। नाती मन बजावत हे। नाती मन बजावत हे? हाँ। कोन कोन तो नाती मन बजावत हे? वो नाल बजावत हे ना? हाँ। उही हरे बड़े नाती। अच्छा, ये नाल वाला तोर बड़े नाती? बड़े नाती हे। अउ आर्गन वाला? वो दूसरइया नाती हे। अच्छा, अउ ये तबला वाला हे? वो तीसरइया नाती हे। पेड़ वाला हे? वो चौथइया नाती हे। लाउंसर हे? वो मोर कुरा ससुर हे। अच्छा, वो तोर कुरा ससुर। अउ वो झुमकी बजात बइठे रहिथे ना? वो मोर ननंद हे। या त ओकर बेनी कहाँ गे? ओला कुता डरे हो। हाँ। कइसे ले? का? का बताहूँ एकर दुख ला? काही झन बता। दरुहा मन हे ना, दारू नहीं पिए रही ना तो मस्त सीधा साधा रही। अउ जहाँ दारू पी ली तहन ओकर गोठ ल सुने टेढ़ा टेढ़ा। ए, जतका मैं नहीं गोठियात ततका तैं सिर म चढ़त जात हस। कइसे कर लेबे? का कर लेबे रे, नहीं बता। ले बड़ा मरना हे का सही म। रोमिया कब खड़ा हो जाथे। तुमन नहीं समझाते हो दीदी हो एको झन। अउ एक घर कूद दी का समझाही। ए, सुन मोर बात ला। मैं ना ये गुना गांव में शपथ ग्रहण समारोह के कार्यक्रम होवत हे, मैं बिहनिया पियत हूँ। बने करे। हाँ, बिहनिया पियत पियत सांझ हो गे, सांझ के पियत पियत रात हो गे। हाँ। हमर पैसा का सिरा गे। हम का करबो, सिरा गे? मोला पैसा दे, मैं दारू पीहूँ। हाँ, पैसा दे। या। ओ दिन ओ ग्राम सेवक भाई संजय भाई घर बूता गे रहे, कहाँ हे पैसा? अच्छा। हाँ, हाँ। तोला दारू पीही कहिके ओला धरे। हाँ। वो पैसा ला सिरवा दे रे। हाँ, नहीं हे। बड़ा चौरासी का कइसे कराऊँ? हाँ, एक काम कर, एक काम कर। का काम? तैं मोर बात मान आई वो। बता ना। ये तोर घेंच के माला दे मैं ना, एला गहना धर के दारू पीहूँ। अच्छा। खेती खार ला सिरवा दे, बेच बेच के दारू पी दे। तो मोर बाप अउ घर के सारी संपत्ति ला हार गे। तो वो मोर बाप के कहा था, तोला का वो मछीड़ हवे, तोर मइके लाने वो ह तोर बाप के। हाँ। ता ये गहना भी तो मोरो मइके के। या, ये कहाँ के? मोर मइके के। ये माला हा? मइके के। ये हरैया हा? मइके के। ये पहुंची हा? मइके के। ये करधन हा? मइके के। ये पैर पट्टी हा? मइके के। तो फिर दू ठन लइका हा? मइके के। वही, अब कैसे? अब मइके के कैसे? माइक, माइक लगा कर दे, नहीं सुना। हेलो। तभे देखल गा, ये दोनों मन मोर बातें तो नहीं सुना। अपन ममा तनिक मुहरा में दिखथे। या। ले। अउ कहीं गोठिया ले। अउ का गोठिया? अउ बाचे खखेलवा मुके। नहीं बाचे, तीर कोठी मुके। तैं बता तोला का कहना हे तेला सीधा। मैं तो नशा चक्कर में मोर हाल बेहाल होवत। रंगे रूप, रंगे रूप दिखत हवय तोरे बबुआ। ए, बात ल मानबे कि नहीं मानबे, तेला बता। नहीं मानत कहत हंव। दारू गांजा बीड़ी शराब ला छोड़बे कि नहीं? नहीं छोड़ंव, जा। नहीं छोड़ा? नहीं छोड़ा। नहीं छोड़ा? नहीं छोड़ा। तोर घर कुरिया ल देख, तोर लोग लइका ल संभाल, मैं नहीं रहंव, जात हंव। जा, जा, जा। हाँ, हाँ, जात हंव। जा, जा, गे आउट। जात तो हंव दे। रेंग न कहत हंव, काबर तैं दरवाजा में खड़े हस? अरे हाय रे मूसर, तैं नहीं कोई अउ दूसर। तोला कुकुर घलो ह नहीं सुनय। कुकुर कुकुर ला सुनही, इंसान इंसान ला। जा न कहत हंव, काबर अरे? जात तो हंव गा। जाव तो एको झन अमरा दव रे एकर मइके। जाव न अमरा दव जी। ए सुन, जा ना, जा। सुन न वो। अब काबर सुन न कहा? सुन, एकेच कनिक सुन न तहन जाबे। आ न वो। नहीं आ कोई ना। आ न वो, 2 बजे रात के छोटे लइका रोही त कइसे करहूं? तैं राखबे तोर लइका ला। नहीं बनय ना मोर सेती, तेकर सेती नानक हे, 6 महीना के, रोही त कइसे करना रात के? तो तैं ह तोर लइका नहीं राख सके का? आ वो भाई। नहीं जांव कोई दे। एक शर्त में आहूं। या का शर्त हे? तैं ह ना? हाँ। आज के बाद दारू नहीं पीहूं कहिके। चल कान पकड़। ये पकड़। तोर कान ला पकड़। नहीं पियंव वो। अउ सात बार उठ बैठ कर। ये दे पीछे उठ बैठ कर। हाँ, हाँ, चल। ले ना। देखत रहे नोनी हो, गनत रहे। 1 के 5 के दे, 5 के 15। चलो। चल, सीधा बैठ, सात बैठ। बैठ, बैठ, जल्दी बैठ। एक। दो। बने बैठ ना। तीन। नहीं चिल्लाए। चल, चल, नहीं चिल्ला, चल। नहीं, कहीं हो गई था। चल, जल्दी उठक बैठक कर। चार, पाँच, छः, सात। 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 15, 20, 25 हो गई, चल। बिल्कुल नहीं पीना है। भाई के ना वो छर्रा कटोरी फूट जाही हो। एती सुन। कैसे? आज बिकट दारू पीन हे, मैं देखे हूँ, इहू मन ला चेता दे दारू मत पीना। Mic, mic, mic. भैया हो, चल समझा जल्दी तोर संगवारी मन। ए भाई, ये हंसा ठंडा, भौजी ऐसे उठक बैठक करवाही ना त चेतबे। आज के बाद कोई दारू मत पीहू भाई। दारू पीहू ना त घर बर्बाद हे, सब बर्बाद। दारू छोड़ो अउ घर परिवार ला देखो। सही बात। अउ तुहू मन हो राशन कार्ड वाली हो। वो मन काला पीथे? यहू मन दारू पीथे, महिला मन का। नहीं पिया गा मन दारू। त कैसे भुला गे? अउ महाराष्ट्र गे रहेन कार्यक्रम दे बर, मिनी माता नगर। त गेंव ना, त एक झन डोकरी दाई ह एक बाटल गटगट गटगट ढरका डरिस। अच्छा। अउ आघू में बइठे रहेंव मैं ह। एको कनी दिही के नहीं दिस वो। लालच ह लगे रहिस। हाँ। दरुहा मन के तो इसने दारू पी के कहूँ शीशी छोड़ दी ना, वो शीशी घलो चाट डरथे। बने, बने, बने। बने करता ना, माई लोगन मन दारू पीथे का? बिचारी मन कहाँ के दारू पिए? ओमन दारू नहीं पिए, ओमन 1 रुपया, 2 रुपया, 8 आना, 4 आना ला गठरी में गठिया के राखथे अपन लोग लइका के भविष्य खातिर। ओकर खातिर थोड़े, मइके कब आही त ओमन ला देबो कहिके राखे रहिथे। मइके के आही। ओइसना बात हे। असली घर ला तो महिला मन संभाले रहिथे। जेकर घर में महिला नहीं हे, तेकर घर कुरिया जा देखबे, जग अंधियार हे। अउ जेकर घर में महिला हे, असली महिला, जेन ह पूरा घर दुआर, खेती खार सब ला संभाले, घर के लक्ष्मी महिला मन। ले चल, ठीक, ठीक हे। चल घर। बीड़ी पिए होठ जरे मुंह।